तो जोहार दोस्तों, एक नए ब्लॉग में स्वागत है आप सबका। मैं हूँ सिस्टर रीना और इधर है मेरी समदो सब बैठी है। तो वो आई है गोठगांव से, लड़की देख कन्या बनाने आई है, तो उसको साग तोड़ना बोलते हैं इधर में बोलचाल की भाषा में। तो साग तोड़ते हुए बहुत खूबसूरत सा गीत जानती है और उसे लोग, वो गाना ना लुप्तप्राय हो गया है, जानते भी हैं लोग लेकिन आधा जानते हैं, मैं भी कुछ आधा जानती हूँ। तो उनके मुँह से हम लोग सुनेंगे एक जतरा क्या होता है, उसका कहानी, और वो गीत गाएंगे। तो वीडियो में लास्ट। अन समदो अन्ती निमगा गोठगांव मला पद्दा। तो गोठगांव जतरा एकासे? गोठगांव जतरा एकासे, अदिन तेंगा रे समदो। हाँ, अदिन तेंगाय। हनी सुरु कत्था ती मुन्ध तेंगाय, तेकर डंडी ती तेंगके, दुयो तिम ने। कत्था ने एन्दरन तेंगोन। कत्थन ती अक्कु गोठगांव जतरा मल लग्गी और मुन्ध मुरुक गोठगांव जतरा लग्गा लिया, मुरुक भीड़ मना लिया, आलय एकासे एकासे मना लिया अदिन तेंगाय। बाची तो बाची। हाँ। दव कत्था नुमा, दव कत्था नुमा ओंचोन ने। हुरमिन तेंगाय, हुरमिन। का जतरा मना लिया माघ महीना नू। हाँ। तो बहुते आलय एकदम टुटुरा लियर। हाँ। आ ख़ने मलका हूँ मलकम रहचा। गुठिया गे गा जतरा मन्ना हूँ मा मना लिया, अन्ने बेस मना लिया। तो अक्कुन गन्ती गोठगा हनी परबन हूँ अक्कुन हटाबाचर चिच्चर, आधा आधा गा बअना कि ठीके हूँ मंजा केरा बअना चिन्ह। हाँ, लेकिन मन्ना टिम होले काम बेसे आलय परिश्रम ननोर एम जे पाकर, अन्ने बेसे। आंगे अक्कुन गा चइल केरा अन्ती तो अदी रिश्ता अगर रई दिम जुन। माघे महीना नुम मना लिया, ठीके बेंजा काजे ही गुदुरार कानुम आ जतरा अड़सा लिया। तकल ठीके बग्गे के बग्गेम टुटुरा लियर बेंजा आंगे इस्ती अदी ही अड्डा नू ओन्टा एन डंडी हूँ पाड़ोन चोना को। कुबड़ू कुबड़ू बुढ़िया जे पूछे लागला जतेरा, आ पूछे लागला जतेरा। कुबड़ू कुबड़ू बुढ़िया जे पूछे लागला जतेरा, आ पूछे लागला जतेरा। अजी हाके पूजा दाजा, आ काली हाके घिड़ी, इका परासो के लगी बुढ़िया जतेरा, परासो के लगी बुढ़िया जतेरा।